माड़ी वारो जिए माड़ी वारो सखी सोना साईं हजन शाह मिठा मुर्शिद सच्चा मुहिजा सखी सोना साईं हजन शाह मिठा मुर्शिद सच्चा मुहिजा तुझी वसे सदा माड़ी माड़ी माड़ी। अस्सलाम वालेकुम दोस्तों, छा हाल आहे? उमेद त ख़ुशि हूंदा। हिन वक़्तु असां शिकारपुर में मौजूद आहियूं। सिंध जो क़दीमी शहर शिकारपुर ज़िलो। असां सां गॾु आहे दोस्त असांजो कमरदीन सुमरो। ऐं अॼु असांजो जेको प्रोग्राम आहे दरगाह हजन शाह माड़ीअ वारे जे दरगाह हजन शाह माड़ीअ वारे ते असांजो प्रोग्राम आहे वञण जो। हितां खां असां अॻिते तव्हांखे रस्ते जो बि तारीफ़ करायूं। शिकारपुर सिटीअ में पहुची करे तव्हां कंहिंखां बि पुछा कंदो, ऐं बि रिक्शा वारे खां, बहितर आहे त रिक्शा वारे खां ई पुछा कयो। रिक्शा वारे खां पुछा कयो, तव्हांखे सिधो रस्तो ॾसींदो। छो जो पब्लिक में कंहिंखे ख़बर आहे, कंहिंखे ख़बर न आहे, को हितां जो शिकारपुर सिटी जो आहे को न आहे। हिक हिक खां पुछण खां बहितर आहे त कंहिं रिक्शा वारे खां पुछा कयो तव्हांखे पोइ सिधो ऐं ईज़ी ॿुधाए छॾींदो रस्तो। सफ़र जारी आहे असांजो। रस्तो ऐं नज़ारा तमामु दिलकश आहिनि। हिन टाइम सारी जो फसल तयारु बीठो आहे राइस जो। उत्तर सिंध जे ई नज़ारा आहिनि। पहुची चुका आहियूं। हाणे
वेझो ई आहे। संपल होतील आहे शहीद सखी सरदार सैयद हाजन शाह आजोरी मोला गाजी जो निशान असां मौजूद आहियूं। एंट्रेंस गेट आहे अंदर जो नज़ारो बि तव्हांखे ॾेखारींदा हलूं। अस्सलाम वालेकुम। सब भरिसां ई हिकिड़ो ॿियो मक़बरो आहे जेको सखी पीर सैयद गाज़ी गुलाम शाह बुखारी जो आहे। हिन अंदरूनी मंज़र तव्हांखे ॾेखारींदा। अस्सलाम वालेकुम। इन्हीं के अंदर लाइन कब्रों हाजन शाह माड़ी वारो दरगाह वहाँ विजिट कराई थे हाँ भी ॾिसी सघो था। दरगाह ते मौजूद आहियूं असीं। हाजन शाह माड़ी वारो शिकारपुर में जंहिंजी दरगाह आहे इहा ई दरगाह आहे। त हाणे तव्हां कमेंट ऐं लाइक ज़रूरु करे ॿुधाइजो त कीअं लॻो तव्हांखे असांजो ब्लॉग।